नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेकिंग ॾींदा हलूं त अछड़े थर में अरब शिकारनि जे राखनि जी ज़ातियुनि ख़िलाफ़ एहतजाज बाद पुलिस गिरफ़्तार कयल 40 ॻोठाणनि मां 6 ॼणनि खे आज़ाद करे छॾियो। मीर हसन अली मोहम्मद राजड़, बरकत राजड़, अब्दुल्ला राजड़, आलम ऐं खमीसो राजड़ समेत 6 ॻोठाणनि खे आज़ाद कयो वियो आहे। आबादी वारे इलाइक़नि में कैंप क़ाइम थियण बाद मालवंद परेशान चौपायो माल बुखूं काटण लॻो आहे। शिकार वारे हंधनि ते पुलिस अटाला बीठल आहिनि। नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेकिंग ॾींदा हलूं त अछड़े थर में अरब शिकारनि जे राखनि जी ज़ातियुनि ख़िलाफ़ एहतजाज बाद पुलिस गिरफ़्तार कयल 40 ॻोठाणनि मां 6 ॼणनि खे आज़ाद करे छॾियो आहे। मीर हसन अली मोहम्मद राजड़, बरकत राजड़, अब्दुल्ला राजड़, आलम ऐं खमीसो राजड़ समेत 6 ॻोठाणनि खे आज़ाद कयो वियो आहे। आबादी वारे इलाइक़नि में कैंप क़ाइम थियण बाद मालवंद परेशान चौपायो माल बुखूं काटण लॻो आहे। शिकार वारे हंधनि ते पुलिस अटाला बीठल आहिनि।